विश्व पर्यावरण दिवस के अवसर म सीएम भूपेश बघेल पर्यावरण के सुरक्षा ल लेके लोगन से करिस अपील। कहिस, पर्यावरण के सुरक्षा बर संजीदगी से करना होही कार्य, नइ त अवइया पीढ़ी बर स्वच्छ हवा मिलना होही दूभर। प्रदेश ले भोपाल बर एक अउ उड़ान के होइस शुरुआत। बिलासपुर ले भोपाल बर उड़ान होइस शुरू। सीएम भूपेश बघेल वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम से हरा झंडा दिखा के भोपाल बर फ्लाइट करिस रवाना। बस्तर के तोकापाल ब्लॉक के आरापुर गांव म पारिवारिक विवाद के चलत परिवार म खूनी संघर्ष। बेटा सुरेंद्र कक्ष ह मां अउ छोटे भाई बहिनी कृष्णा अउ सरिता कक्ष ऊपर करिस हमला। हमला म मां के मौका म होइस मौत। भाई बहिनी गंभीर। हमला के बाद बेटा ह खुद जहर खा के दिस जान। बीजापुर जिला म नक्सली मन फेर विकास कार्य म डारिस बाधा। मुरदोंडा के पोड़ियम पारा म सड़क निर्माण बर लगे वाहन म करिस आगजनी। वाहन के चालक मन ला बंधक बना के आगजनी के वारदात ल दिस अंजाम। प्रदेश के ट्रेन यात्री मन ला यात्रा के दौरान करे ल परत हे भारी समस्या के सामना। रेलवे प्रशासन के सौतेला व्यवहार के चलते ट्रेन मन होवत हे घंटों लेट। मेमू लोकल घंटा भर म करत हे 10 से 15 किलोमीटर के सफर। खुज्जी विधानसभा के पूर्व विधायक भोलाराम साहू के घर म अचानक लगिस आगी। रसोई घर म नवा सिलेंडर बदलत बेरा होइस हादसा। चूल्हा के संपर्क म आके घर म बगरिस आगी। कड़ा मशक्कत के बाद आगी म पाए गइस काबू। अब जल्द ही हर विधानसभा म कांग्रेस करही संकल्प शिविर के आयोजन। प्रत्येक विधानसभा म 75 किलोमीटर पद यात्रा के बनाए जाही योजना। विधानसभा स्तर के रिक्त पद ल जल्द करे जाही पूरा। भिलाई के सुपेला म होए सड़क हादसा म एक मछली विक्रेता के होइस दर्दनाक मौत। मछली बेचे बर जावत व्यक्ति के हाईवा द्वारा कुचरे ले गइस जान। अउ जून महीना के शुरुआत से ही खूब तपत हे सूर्य के ताप। 4 दिन से प्रदेश म तापमान बने हुए हे 44 डिग्री। अभी हफ्ता भर तापमान के अही स्थिति म रहे के जताए जाथे संभावना। कोरबा हरदी बाजार चौकी क्षेत्र के ग्राम पंचायत रामपुर म एक पिकअप पलटे ले आधा दर्जन ले ज्यादा लोगन होइस घायल। घायल मन ला त्वरित उपचार कराए बर जिला अस्पताल म कराए गइस भर्ती। दसगात्र कार्यक्रम म शामिल होके सीपत थाना क्षेत्र के उड़ांगी गांव जावत बेरा बहनामुड़ा तालाब कना अचानक वाहन के पलटे ले होइस हादसा। युवती ला भगा के ले जाए के बात कहत हुए युवती के परिजन मन लड़का के घर वाले ऊपर करिस धारदार हथियार ले हमला। मस्तूरी क्षेत्र के सुकुलकारी गांव म घटना ला दिए गए हे अंजाम। युवती के परिजन मन द्वारा हमला करे ले युवक के तीन परिजन मन ला आए हे गंभीर चोट। भाजपा अनुसूचित जाति के अध्यक्ष लाल सिंह आर्या एक दिवसीय प्रवास म पहुंचिस छत्तीसगढ़। अनुसूचित जाति के लोगन से करिस चर्चा। प्रदेश सरकार ऊपर जमके करिस हमला। कहिस विपक्षी नेता ये नइ चाहत हे के आम जनता ला मिलय केंद्रीय योजना के लाभ। विश्व पर्यावरण दिवस के अवसर म मुंगेली म चलाए गइस स्वच्छता अभियान। शहर के गार्डन म करे गइस साफ सफाई। अभियान के शुरुआत म जिला के कलेक्टर अउ एसडीएम होइस शामिल। हसदेव के जंगल मन ला बचाए बर जनता कांग्रेस करिस राजभवन के चौराहा म प्रदर्शन। प्रदेश अध्यक्ष अमित जोगी के अगुवाई म प्रदर्शनकारी मन राजभवन के तीर स्थित शहीद वीर नारायण सिंह के स्मारक म गमला म पौधारोपण करके जताइस अपन विरोध। आम जनता के समस्या समाधान बर सीतापुर विधायक अमरजीत भगत टोल फ्री नंबर करिस जारी। क्षेत्रवासी मन फोन के माध्यम से निःशुल्क अपन समस्या से करा सकत हे अवगत। शिकायत के यथोचित निराकरण करे जाए के दिए गए हे आश्वासन। कांग्रेस के द्वारा सीएम भूपेश बघेल अउ टीएस सिंहदेव ल सौंपे गइस अहम जिम्मेदारी। राज्यसभा सीट म होवइया चुनाव बर ऑब्जर्वर के रूप म करे गइस नियुक्त। मुख्यमंत्री भूपेश बघेल ल राजीव शुक्ला के साथ हरियाणा अउ स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ल पवन कुमार बंसल के साथ राजस्थान के बनाए गए हे चुनावी ऑब्जर्वर। विश्व पर्यावरण दिवस के अवसर म कवर्धा शहर Golden Book of World Record म होइस शामिल। 4 किलोमीटर तक मुख्य मार्ग से होत हुए सकरी नदिया के खाल्हे म करे गइस 3000 पौधा के रोपण, बनाए गइस एक नवा रिकॉर्ड। बिलासपुर जिला के तखतपुर क्षेत्र म छह मंदिर के भीतर होइस चोरी। पुलिस द्वारा चोर ल नइ पकड़ पाए ले चोर मन के हौसला दिखत हे बुलंद। लगातार बाढ़त चोरी ले पुलिस के घलो होवत दिखत हे किरकिरी। टिकरीपारा के छह मंदिर म एक संग चोरी होए ले नगरवासी मन ल अपन सुरक्षा के सताए लगे हे चिंता। अब बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।